बजे हम रात गे अहिबो मिले हम तोहरा से दुनिया 12 बजे हम रात गे डीजे सुशील भैरवा अहिबो मिले हम तोहरा से दुनिया 12 बजे हम रात गे हाँ हाँ हो गेला 19 से 20 गे करी है नहीं मिस गे ढेर दिन मिलल भेला दे दी है एगो किस गे दे दी है एगो किस हाँ हो गेला 19 से 20 गे करी है नहीं मिस गे ढेर दिन मिलल भेला दे दी है एगो किस गे करी है नहीं इनकार मर जता तो हयार करी है नहीं इनकार मर जता तो हयार करबो नंबर से बात गे अहिबो मिले हम तोहरा से रनिया 12 बजे हम रात गे अहिबो मिले हम तोहरा से रनिया 12 बजे हम रात गे अहिबो मिले हम तोहरा से रनिया हाँ हाँ चोरी छुपे हम मिलबो गे रनिया के करो से न डरी है गे दुनो जाने के खूब होता मिलनवा बेटा खोल के रख है गे बेटा खोल के रख है गे हाँ चोरी छुपे हम मिलबो गे रनिया के करो से न डरी है गे दुनो जाने के खूब होता मिलनवा बेटा खोल के रख है गे करबो खूबे हम प्यार करी है तो इंतजार करबो खूबे हम प्यार करी है तो इंतजार करम जो हर सिरजरा तो साहत गे अहिबो मिले हम तोहरा से रनिया 12 बजे हम रात गे अहिबो मिले हम तोहरा से रनिया 12 बजे हम रात गे तनी सूट सलवार हो के रही है तैयार तनी सूट सलवार हो के रही है तैयार दुनिया में करी है ने घात गे अहिबो मिले हम तोहरा से रनिया 12 बजे हम रात गे